जनता कर्फ्यू को जन समर्थन अहमदाबाद में। जनता कर्फ्यू के दरमियान अहमदाबाद म्युनिसिपल कॉरपोरेशन का सैनिटाइज अहमदाबाद मेगा प्रोग्राम। घंटियों की गूंज और थालियों का शोर, ऊंची आवाज से दी गई अजानें, प्रचंड जन समर्थन जनता कर्फ्यू का प्रजा से मिला कोरोना को भगाने में। जनता कर्फ्यू के दरमियान अहमदाबाद म्युनिसिपल कॉरपोरेशन ने 40,000 लीटर केमिकल युक्त दवा का पूरे अहमदाबाद में किया छंटकाव। जनता कर्फ्यू के दरमियान प्रजा ने स्वयंभू और शिस्त का पालन करते हुए अपने आप को किया अपने घरों में क्वारंटाइन और भारी भीड़ हुआ करती है। कैसे सुनसान है कोरोना को डराने में। दर्शक मित्रों, इंडिया फाइट अगेंस्ट कोरोना, आपका सहकार कई जाने बचा सकता है और रहेगा आपका हिस्सा राष्ट्र के उद्धार में। दर्शक मित्रों, अगर आपने अभी तक हमारी चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ सब्सक्राइब करें और रहे अपडेट ताज़ा खबरों से। द राइट न्यूज़ गुजरात। ક્વોરન્ટાઇન થઈ ગયા જ ને યાર ટ્રાય કેટલી જગ્યાએ બસો હોય 250 જેટલા બાગ બગીચા હોય, આખો રિવરફ્રન્ટ છે, એ તમામને આજે આખો દિવસ મોડા સાંજ સુધી આ કામગીરી યુદ્ધના ધોરણે ચાલશે અને આવનાર 3 દિવસ પણ આ કામગીરી હવે સતત ચાલશે। જ્યારે પણ અમને તક મળશે જે જગ્યા ઉપર ભીડભાડ ઓછી કરીને સંપૂર્ણપણે બે બાજુથી બંધ કરીને અને આ કામગીરી અત્યારે કરવામાં આવી રહી છે। એની પાછળનો ઉદ્દેશ્ય છે કે પબ્લિક સ્પેસીસ ઉપર જે કંઈ ઇન્ફેક્શન હોય એમાં જે કંઈ આપણે જેટલું એને ડિસઇન્ફેક્ટ કરી શકીએ એ કરવા માટેનો આ પ્રયાસ છે। એમાં સ્પેશિયલ પ્રકારના વ્હીકલ્સ અમદાવાદ ફાયર બ્રિગેડના જે છે તેમના દ્વારા આ કામગીરી થવાની છે અને 40,000 લીટર સ્પેશિયલ કેમિકલ ડિસઇન્ફેક્શન સાથેનું તૈયાર કરવામાં આવ્યું છે અને એના દ્વારા 4 કરોડ લીટર જેટલું મિસ્ટ ફોર્મ થવાની છે અને આ મિસ્ટથી આખા જે પબ્લિક સ્પેસીસ છે એના ઉપર ડિસઇન્ફેક્શનની કામગીરી થવાની છે। એકંદરે અમદાવાદ મહાનગરપાલિકાએ કોઈપણ પગલાં લેવાના જરૂર પડશે અમે લેવા માટે સક્ષમ છીએ અને તૈયાર છીએ। આવનાર સમયમાં હજારોની સંખ્યામાં જે લોકો કરીને आज रोज़ हम लोगों ने सबने मिलकर रॉयल अकबर है और यहाँ पे हम सब लोग साथ में मिलके, जैसे आज का बताया गया था कि भाई 5 बजे मिलकर 5 तालियाँ या थाली बजाना है, तो हम लोग मुसलमान हैं और हम लोगों को राष्ट्र से प्रेम है और राष्ट्रवाद है। इसके लिए आज जो ये होनारत आई है भारत के ऊपर, इस देश के ऊपर जो आफत आई है, उस आफत के लिए हम लोगों ने मिलके एक अल्लाह का नाम लिया, एक अल्लाह का कलाम किया
कि इससे ज़्यादा जितनी हो हमारे को कम मुश्किलियों का सामना करना पड़े और जल्द से जल्द ये जो कहर आया है वो ख़त्म हो जाए। इसके लिए हमने आज सब ने साथ मिल के अल्लाह को याद किया, तो इसकी हमारी कबूल दुआ करे और हमें हर आफत बुला मुसीबत से बचाए। आमीन आमीन आमीन। हैया लल फलाह, अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह। આજ રોજ 22 માર્ચ 2020ના દિવસે કોરોના વાયરસના કેરને લીધે આપણા લોકલાડીના માનનીય વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજીએ 22 તારીખે જે બંધનું એલાન કર્યું એ સમર્થનને અમે આવકારીએ છીએ અને વિસ્તારના બધા જ લોકોએ ઘરમાં રહી કોરોના વાયરસ જેવી બીમારીને અવગણી છે અને ખૂબ સારો પ્રોત્સાહન આપ્યો છે અને 5 વાગે તાળી પાડી થાળી વગાડીને જે પ્રોત્સાહનનું પબ્લિકે જે સમર્થન આપ્યું છે અને આ રીતે અમે મુસ્લિમ ભાઈઓએ સૌ ભેગા મળી અજાનનું આયોજન કરી અને અલ્લાહથી અમે દુઆ પ્રાર્થના કરી અને આ બીમારીથી બધાને હિફાજત મળે એવી અમે દુઆ અલ્લાહથી કરી છે।